presented by Mafia Music Paharpur. दुनिया में नाम के अइले बड़ा काम के ए भैया दुनिया में नाम के अइले बड़ा काम के देशवा के लाल देश के शान हो गइल हो देशवा के लाल देश के शान हो गइल त गोल्ड मेडल हमरा भारत के नाम हो गइल त गोल्ड मेडल अजय यादव जी के नाम हो गइल। करे स्वागत सब लोग लेके फूल माला मेडल जीत के अइले भैया पावर लिफ्टिंग वाला ये भैया करे स्वागत सभे लेके फूल माला मेडल जीत के अइले भैया पावर लिफ्टिंग वाला अजय पे सबके अभिमान हो गइल हो अजय पे सबके अभिमान हो गइल त गोल्ड मेडल हमारा भारत के नाम हो गइल त गोल्ड मेडल अजय यादव जी के नाम हो गइल। सुनील संजीत संतोष देता बधाई इतिहास सही रचत रही है ये हमर भाई सुनील संजीत संतोष देता बधाई इतिहास सही रचत रही है एहो हमर भाई देशवा के लोग बन के जान हो गइल देशवा के लोग बन के जान हो गइल त गोल्ड मेडल हमारा भारत के नाम हो गइल त गोल्ड मेडल अजय यादव जी के नाम हो गइल।